नमस्कार संगवारी हो, हमन हन अभी दिलेश भाई के पास मा और ये करत हे एक ठो फिल्म के शूटिंग। तो आप मन बर बनात हे नवा नवा फिल्म। तो संगवारी हो, आज हमर दिलेश भाई के बर्थडे हे, जन्मदिन हे, 28 नवंबर हे आज। तो आज ओकर बर्थडे और जन्मदिन के विश करे बर हमन आए हन और कीमती समय निकाल के हमन ला 2 मिनट समय दिस। तो दिलेश भैया, आप मन ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद मोर भाई। और दिन दुगनी रात चौगुनी आप मन ह तरक्की करो और अइसने बढ़िया बढ़िया सुग्घर सुग्घर फिल्म आप मन दर्शक मन बर लेके आत रहो, सब ला एंटरटेन करो। आप मन के एक्शन के दीवाना तो पूरा छत्तीसगढ़ हे, तो बहुत बहुत बधाई। धन्यवाद नरेश भाई, आप मन हमर सेट में पहुँचे, तहीं बनबे मोर दुल्हनिया के सेट में भाई मन पहुँचिस और मोला बर्थडे विश करिस, एकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद बोलहूँ नरेश भाई ला। और हाँ, एक चीज़ और बतात हूँ कि आज सुबह 7 बजे फिल्म लव दीवाना रिलीज होवत हे, तो संगवारी हो आप मन जरूर जाके यूट्यूब में जरूर देखव और अपन आशीर्वाद दव। जय जोहार, जय श्री राम। और संगवारी हो, हमर साथ में छवि भाई हे, यहू बिकट दूर से आए हे सर से मिले बर, तो विश करत हे। तो हमन सबो जन संघरा पहुँचे हन। धन्यवाद भाई। और एक बार और फिर से दिलेश भाई ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। अरे धन्यवाद भाई हो।